बोल हर हर महादेव। आज महाशिवरात्रि के एकदम पावन अवसर पर हमनी के निकलल बानी सन बीरगंज स्थित पशुपतिनाथ दर्शन केला। तो पशुपतिनाथ एरिया में देख ल लोगिन कितना भीड़ बा। हम एकदम लाइन में लागल रहनी है कि अब भोलेनाथ के दर्शन हुई। यहाँ मैडम भी लाइन में, हम दोसर लाइन में। बाबा भेटा गइलन, बाबा के भी दर्शन हो गए हमरा। तो मंदिर में घुस गइल बानी। जय भोलेनाथ भगवान। कबो भी अपन गलती होके त डराए के और गलती ना होके त एकदम खड़ा रहे के आशीर्वाद दिया। सबके सद्बुद्धि द, सबके खुशी रख बाबा। तो पशुपतिनाथ एरिया में बहुत घूमे लायक भी एकदम ठाव डेवलप हो गइल बा। तो यहाँ आवे में कोनो एथी नहीं के। मंदिर में जाए वाला लोग के हम ये कहें कि कबो भी लाइन में हतार ना करी, भीड़ ना करी। मंदिर हम पैदले घोड़े चल गई रनिया। यहाँ